अरे का कहते रे नथिया ते काई सारे बुझावत है जवन कही तवन हुई जवन कही तवन हुई पूरा हुई खर्चा बैठ बैठ जवन कही तवन हुई खूब हुई खर्चा देखी कट्टा हमाल लोग करी चर्चा जवन हुई तवन हुई खूब कोई खर्चा देखी कट्टा हमाल लोग करी चर्चा बोला था भाई हमार बचरी से पूर्व बीडीसी साहब असो बड़किना बानी भगवान नारायण जी बनौले रहे जादव जी के संग जोड़ी जब तक बन रही तब तक तो हर पद पति से जाई ना अभी अभी पिटरों में दुगोला के कार्यक्रम बा शायद हमार चेला बड़न एक जना बूढ़ा व्यास और अजीत हलचल बाड़े हमें अजीत बड़न ठीक बा 3 गोला कहाँ बजी सनबरी सा ओ ठीक बहुत सुंदर प्रोग्राम हुई पिटरों के भी सनबरसा के भी माता रानी की कृपा ओह लोग बन रहो कमेटियों पर बन रहो हाय देखी जवन कही तवन करब खूब करब खर्चा देख कर काटा हमल लोग करी चर्चा सब रंग बाज लो सब रंग राज लो हो जाई फीका बोलाओ रे दशहरा दशहरा में ले ली ही ठीका देखे तो पुरस्कार पौनी हम हजारों हजार रुपया पुरस्कार विकास बाबू डॉक्टर साहब के स्टाफ बनी रहा सब हजारों रुपया के पुरस्कार पौनी रहा भाई है ने पिंकी प्रोग्राम कार्यक्रम में होता रोज होता जतना खेतन में ढेला बढ़े उतना कमलबास के चेला बढ़े मजबूरी में लड़े के पड़ता हमारो उम्र वाला के होई नहीं एगो अभियंता बाड़े इनके संगे गाइले बजाइले नीमन चाहे बाउर अभी हमारे अंचल कार्यालय में मन करता जिनका के विकलांग सर्टिफिकेट बनवा के एक आध गो घर द्वार सबसे बनवा ले मनवा करेला रवा एसडीओ में बानी अंचलाधिकारी के बानी सर्वे में सुनने है जे 5 कट्ठा खेत रहल हा वो कोनो दया दिन कर दखल कर लेला बा 5 कट्ठा रहल हा जन्नी हां चलल जा यारा बुक होई होटल जौन लगे खर्चा दे देबे टोटल चलल जा यारा होई होटल जो लगे खर्चा दे दे कि बाबा बारूद संगे खेलतिया चिका बाबा बारूद संगे खेलतिया चिका बोलाओ रे दशहरा
जितना भी आ रहा भोजपुर में गोली लागल लोग होला डॉक्टर विकास सिंह के हारा जाला ओकर स्टाफ बनी रहो सब माता रानी की कृपा रहो सब बन रहो अब रुपया दे के रहो बढ़ जाए उस जगह ज्यादा फिल्म में ही जाना पिंकिया के लड़का बड़े सदू को कहले एगो है उदय के कहले एगो एगो फालतू मत बोलो तारा के बोलले बड़े तो का हो गया लड़के न कहले तो तू दामाद कहबो मारे लगा जानते एकरा तो होखे वाला सामान बा लइको होई लइकियो होई ए दुमुहा थ्रेसर है आ उहो ले आइल बे उ जाना में नाठ धरइबो तने में अनाज भूसा दोनों बिगेल एक एक मुट्ठी लगइबो तो भक भक धइले जाए आ जहां एक पांजा धरावल तो फीता बिगी के ओजे खड़ा हो जाए चुटकिला भी भाई जी कनी है ए गुंगा वाला कले हनु केने सेल बड़ा अरे तू का कहबो कितना दिन पहले अभियंता भाई कहले बानी ए तेरे को गुंग गई एंकर को दुकान में भी किराना के एंकर मैडम चलावेली कुसुम नाव हो दुकानी पर गई गुंगा तो साबुन ओकरा लेवे करे है कपड़ा साफ करे वाला तो कह अरे का कहते रे नथिया ते काई सारा बुझावत है दम ले लेता नहीं धली हम थोड़ी देर बाद दे अब गावत खा चेंज देहल जलाई ना ऊपर लेके हम एजे फेर दे ना ना जाए हो जाले चेंज मंगाते ने हेजा चेंज धल बताओ आ मेहरारू खिसी आइल बड़ी के रे लाड़ा का नाती ई का कहत रे हे भागल के ना नतिया दोसर का देखलस कर रे तारा बुझात नहीं खे कुसुम ए लंगड़बो ई 501 नंबर साबुन मांगता 5 देखलस 0 देखल